तो बेटा ढेसे छोकरो किया लगवे मुखे तो बिल्कुल नहीं पड़े छोकरो आए ना थे छो नागोद जो है ना 17 से 25 किलोमीटर दूर आ पास पहुंचो है अल्लाह नागोद नाने का तो नागोद में छो भला मां सोचो नागोद करता तो पास पहुंचो अचना वचना में भी आसानी थी हिन से सुठी गाल छाए डी पास रिश्तो कहूं था ये तो कहां के बरेठा ज्यादा भेजो पवंदा कर उते कराए रखो अगर आऊं भेजो खपे तो सिक्कोरा दादा उते कराए रखो अगर इन्हें सब भेजो खपे तो सुहावल दादा उते कराए रखो मां बुधाई छड़ा वहां के साफ कर मां अगर लंदन से या तो भोपाल के अंदर या तो इंदौर के अंदर हां दीदी आप फिर पुणे और मुंबई समय गुजरन चॉइस वधंदी थी वञे इन चक्कर में हिकिड़ो रिजेक्ट छोकरो उम्र तव्हांजे सामने ॿियो ऑफर अचे थो ॿियो छोकरो काथई छोकरी जो भी खणी वधे फोटो बायोडाटा सब मीना हेडे से छोकरो किया तो लगे वरी रिजेक्ट छोकरी ऑफर अची रहा रोज कोई न कोई पूछण वारो अचे तो क्या न्याणी वेठी आ रोज कोई न कोई ऑफर रोज रिजेक्शन थी न खपे समय गुजरंदो तो वञे उम्र पंहिंजो कम थी करे हाणे छोकरी जी उम्र साम्हूं तो था मीना हे छोकरो ॾिस हे किया तो लगे वरी तो छोकरो मीना हेडे से किया तो लगे बेबी डिसीवर्ड एक ये तो लगे अल्लाह हाणे उम्र बॉर्डर क्रॉस करे थी हाणे ऑफर जेके ईंदा लगातार बार बार हेॾऊं होॾऊं धीरे धीरे घटि थी विया हाणे कॾहिं साल छमाही को काथूं रिश्तो अचे थो छोकी छोकरी 33 साले 34 साले जी थी वई आहे त हाणे 36 साले 38 साले जा छोकरा किथों अचनि आखिर कोई खदान मां निकिरी करे त ईंदा कोन पोइ वरी अगर कोई अचे थो नागपुर मां इंदौर मां मुंबई मां कोई त पोइ हुनखे पोइ सतना नाहे करणो हो छो वरी सतना कंदो इहे जेको कैरियर ठाहिण इहे जेको पंहिंजी उम्र गुजारण अन्या बेहतर चॉइस के चक्कर में छोकरन जी उम्र जेका वधंदी थी वञे इन जो सफ़र असांजो समाज करे रहियो आहे केवल अचो इहो आज समाप्त आज जेको हुयो उहो समाप्त थियो अचो ॾिसूं था कि अचण वारे कल में जेको भविष्य की कर्त में अगर असां इन हलियासे अगर असां पाण में समझौतो न कयोसे अगर असां शहरन ते समझौतो न कयोसे त अगते छा थींदो इन की मौज वठूं था अगते छा थींदो छोकरिन जा पैकेज अजकल वडा थी विया छोकरिन जी तनख्वाह जिते किथे वधीक थी वई आहे हर कोई महानगर चाहे त जिते छोकरिन जा पैकेज वधीक थी विया आहिनि 30 लख 35 लख 50 लख उहे चाहिनि थियूं कि वे इंडिविजुअल रहनि उहे फ्री रहनि उन्हनि खे घर जो रंधिणे जो हिन जो हुन जो कमु न करणो पए त अचो मौज था वठूं अगर हे आज तव्हांखे सुठो लॻो हुजे त ताड़ी वठण वारो अलॻि